मोर प्यारे आदिवासी आयो बाबा दादा दीदी भाई बहन मन सब कोई के जहर सब कोई के स्वागतम कराती हमनी के आज के वीडियो में। तो रावरे मन बितला कैल जेठुनी की हमनी मन वीडियो दे रही जे हमनी के एसटी के बारे में, आसाम आदिवासी के एसटी के बारे में। तो रावरे मन काफ़ी सारा हमारे के रेस्पॉन्स दिला और काफ़ी सारा हमनी के उकार में बात मन के कमेंट में बताला। तो सहे मन के हमनी आज के वीडियो मन में बात करबोई। तो सेले हमनी रावरे मन के बीच में आज के वीडियो में आही हमनी मन कैसन एसटी पाबई ने कैसन एसटी पाबई, तो ऊ टाके हमरे विषय ले ही आज के। तो सहेठू के हमरे आज बात करबोई, ठीक है। तो बने रहा हमनी के वीडियो में शुरू से अंत तक जरूर देख लेबा। और चैनल में पहली बार हा तो चैनल के सब्सक्राइब करके सामने में जो notification bell icon रहेला उको जन दबाई देबा, ताकि जखने हमनी मन वीडियो अपलोड करबे ओकर नोटिफिकेशन रावरे मन सबसे पहले पाबा। जमन कह के रही है से मन के हमनी के तरफ से बहुत बहुत धन्यवाद जनाती। तो आवा चला देरी नहीं करबो, जल्दी से आज के वीडियो ठोके हमनी मन स्टार्ट करबई। तो रावरे मन देखा बितला कल के वीडियो में हमनी मन बात कर रही कि हमनी मन एसटी पाबई कि नहीं पाबई सेटा के, ठीक है। तो आज के वीडियो में हमनी मन बात करबई कि हमनी मन कैसन एसटी पाबई, ठीक है। तो की होला के माने हमनी मन एखन उकर में कमेंट किस मन पाली जैसन के हमनी मन कल के वीडियो में बताई चुकी रही जे हमरे के देश के राष्ट्रपति भी हमनी के आदिवासी लगे और हमनी के जे कि देश के जे कि मिनिस्टर है के ने ट्राइबल मिनिस्टर जनजाति मंत्री वो भी हमनी के आदिवासी लगे। और वो सब रहल सकते हो हमनी मन की ले पिछुआई के है सेटा के हमनी मन बात में बितलाक से वीडियो में चर्चा कर रही बातचीत कर रही। तो आज के वीडियो में हर रकम बात कर रहे चाहती जे हमनी मन सबे कोई जानीला कि माने कहला हमनी के देश के आज राष्ट्रपति हमनी के आदिवासी लगे और हमनी के देश के जेन की मंत्री ने ट्राइबल मिनिस्टर वो भी हमनी के आदिवासी लगे। तो ये सब रहल सकते हो आज हमनी मन की ले नहीं पावा थे ने। तो हिया हमनी मन के किसी मन कमेंट कर रहे हैं, एखान कमेंट मन के हमनी नहीं देखा थी। अवश्य एखान हमने नहीं देखा हुई कमेंट मन के और सबके नाम मन के नहीं लेती बारू बयान नहीं पाबा हाँ जे मन की कमेंट कर रहा। लेकिन रावरे के बात कि हमने जे कि हमने के दर्शक मन जाए हमनी मन प्रदर्शन कर देती, ठीक है। तो की होला के एखान देखा जे ऊ मन हमनी के कमेंट करके बताए रहा और हमनी अगर सोच वही रकम रहे जैसन कि देखा रौरे मन जे हमनी के आसाम में जितना आदिवासी दल संगठन कर जितना नेता मन है जितना लीडर मन है वो सब एक बार माने ई विषय लेके यानी कि हमनी के आसाम के आदिवासी के एसटी के विषय के लेके एक बार राष्ट्रपति और एक बार जे हमरे के माने ट्राइबल मिनिस्टर जनजाति मंत्री के ये सब लॉक करे लागे और कर के एक बार बातें लागे बोल के हमने बहुत कमेंट हमनी मन पाली हो बितलाक से वीडियो में। सेहेठू के हमनियों के इच्छा है कि हमनी के आदिवासी जे सब दल संगठन मन के नेता मन वो सब की करे लगे एक बार मीटिंग बैठे लगे एक बार आलोचना करे लगे जितना दल संगठन आए हमनी के आदिवासी के, ठीक है। जे माने हमनी के हदो आसाम आदिवासी छात्र हंथा ने और का सब माने सब मिल के जितना हमनी के आदिवासी दल संगठन मन सब कोई मिल के एक बार ये विषय में माने बात विचार करके एक बार जाए के लगे जाए के सब के माननीय जे कि देश के राष्ट्रपति और माननीय जे हमरे के देश के ट्राइबल मिनिस्टर ये सब के माने भेंट मुलाकात करके हमनी के समस्या मन के directly face to face उस सबसे बातचीत करके माने बताए के पाराई इरका एक एकटा माने व्यवस्था करे के लगे कि हमनी के ढेर ऐसा कमेंट आए। तो हमनी ओहे रावरे मन जेर का हमरे के कमेंट करला हमनी के और राय ओहे रकम है कि एक बार हमनी के दल संगठन के नेता चलावता मन जितना कोई यहाँ है सब एक बार मिल के जाए के ये बात के यदि हमनी के देश के जे राष्ट्रपति और जे कि ट्राइबल मिनिस्टर ये सब के बताता होले होए तो हमनी के जे कि काम ने एसटी के काम होए तो जल्दी हो जाता इरका हमनी के सोच है। तो यह ठुके हमनी अनुरोध रखा थी कि एखान जे हमरे के जितना आसाम के आदिवासी जितना संस्था मन है आदिवासी जितना दल संगठन मन है सब नेता मन एक बार इठू विषय के चिंता चर्चा करके एक बार ई कदम के लेक माने लेक लगे कह के हेटा हमनी अनुरोध रखा थी वीडियो से। तो उम्मीद करेला रावरे मन ई वीडियो से कोनो एकटा नहीं कोनो एकटा नया सुन पाला जान पाला बा सीखे के पाला से कारण से बहुत बहुत धन्यवाद जाना थी। तो आवा चला आज के वीडियो के हमनी मन इतने में समाप्त करबोई। अंत में सब कोई के और एक बार जोहार और जय आदिवासी।